यो कौन है? हम साथ पढ़ां हां वो तो। तो साथ पढ़ो, फिर आड़े के करो हो, वा ए पूछूं हूँ, कौन है वो? कॉलेज में फ्रेंड है। सागी भाण हो ना तो नीची नाड़ करके सुणे, जो कह दो ना वो फैसला मंजूर करे, ना कि अपनी चलावे, कि वो अपनी बेइज्जती करवाण नै हो रहो हो। मेरी बेइज्जती हो ना, होण दे। तू न्यू देख, तेरा दीवा बुझाणा चाहवै है तू यो। ठीक है। इब कल मौका पड़्या है, ये मेरे ताई और तो उड़ै जांगे, किसका जान की कहूँ तो चलूँ पर। अर यो एकला रहवैगा, क्योंकि इसनै जिम्मण की किते आदत कोन्या, यो घर नहीं रहवैगा। कुलदीप तो सही कहा करदा, हैं? अर यो तन्नै मरवा दिया। कुलदीप रे, ओ कुलदीप। हाँ काकी। हाँ काकी के भाई, अरे वो दवाई ल्याणी थी, तेरा काका तो भूल गया और मेरा किन्नै नै जा रहा सै, ल्या दे ना बेटा। ले दूंगा मैं ना क्यों काकी, ले दे मन्नै, कौन सा पत्ता दे दे खाली दवाई आला, मैं ले दूंगा। खाली पत्ता आला कोनी, तू कह दियो सुन जाके, काकी जो दवाई लिया करण वाली थी। कौन बैठ्या पावैगा मेडिकल स्टोर पे, बेरा काकी नू? नो, वो ए बैठ्या पावैगा मेडिकल आला, और कौन? वो कई बार मनीष बैठ जा, कई बार नवीन बैठ जाए। बेरा कोन्या काकी, बीपी की गोली कौन सी लेना? तो गोली ना ले यार काकी, ऐसे जाएगी तेरा बीपी वाली ज्यादा। सांस उठ जा। तो फिर काम कम कर लिया कर। कौन करे बेटा काम? वो तेरी बढ़िया रही, वो क्या करेगी? बढ़िया बस मैं कहंदी कोनी, शर्मांदी। तेरा तो छोटा मोटा काम कह दूं, तेरे पर तो मेरा जोर चालै बेटा। तो काकी मैं वा ए कहूँ, मैं करूँ सूं ना। घर का काम तो सारा करै, रोटी टुक का। तेरा छोटा मोटा काम हो गया, बता दिया कर उसनै, कर देगी। बताऊं, तेरी माँ का ऐसा सुभाव, न्यू कह देगी, मेरी बहू नै डांटण लाग गया था। ओए तेरी, तू अगली बात पहले सोचे काकी, कह दिया यार काम की। ठीक सै, कह दे। ठीक सै, टेंशन ना लिया कर। ठीक है, ल्या दिए भाई। मैं ल्या दूंगा दवाई। ल्या दे। ए बेटा, इसनै ढक दिया कर, इसे तेरे ठुट्ठी आवै है। माँ, ये मैं नू कह दूंगी कि मैं तो ढक के गई थी, पाछे तै किसे नै उघाड़्या है, तो वा बात भी ना मानोगे। 24 घंटा तो मेरे पर भी रुखाली ना राखी जा इसकी। अरे बेटा, इन भाई डांट धरते हैं, उड्डा कोन्या, घर का ही तो काम है लाडो। तो घर में और भी तो माणस है माँ, उन तै कह दिया करो। ये भी वो मटका भर के ल्याई थी, देखियो, लासी का गिलास डबो दिया, किसनै डबो दिया, सारा धोळा हो रहा पाणी। तन्नै डबोया करे? मैं क्यां तै डबोंदा ये? ओहो, इननै ना कह माँ, इनकी तो बेचारां की आसंग ए कोन्या, बेड पर तै उठ के पाणी का गिलास भी ले ले। बिल्कुल। मटका तक तो जद पूछेंगे ना। तेरी तो घणी आसंग होगी। हाँ, मेरी तो है। और काकी बैठी रह, सांस चढ़े बेचारी कै, थोड़ा बहुत कर दिया उसका काम, जी लिकड़ै है। या एकली किस किस का करे बेटा, एक ही हाथ में माँ, तै सिर पर ना चढ़ाओ इसनै, पहले बताऊं, आड़ कोनी पाट रहा इसका, तो माँ क्यों सिर पर चढ़ाओगी, मैं दे दूंगी जवाब। काकी के भी बराबर की छोरी है, लगाओ उसनै काम कै, इस बहाने काम भी सीख जाएगी। और सही कहा बेटा, वा और बड़ी रही, वा काम लगाणी चाहिए कि ना लगाणी? माँ, पढ़ै है वा, कॉलेज में जा है। रे भाई, पढ़ाई के साथ साथ बालक काम भी करै हैं। ना, कर लेगी। वा ए पढ़ रही है, देश में वा ए कर रही है न्यारी पढ़ाई के में। और तो कदे कोई, मैं के कदे कॉलेज में ना गई। ओ बेरा मन्नै किसी एलएलबी करा कितना। ठीक सै, और दूसरी बात, एक बात है, तू ना काम करण खातर तेरा जी लिकड़ै है के? ऊं नाट जा फिर, सलाह देण ना रही तू, वा कर लिया, या ना बूझी मन्नै, कौन कर लेगा? तेरे तै कही मन्नै, तू करया कर। हाँ, तो मैं नाट के ल्यो, कोनी बणै मेरे पे। चार आड़ है, किसकी ना, कोई बात ना, ले, माँ थम क्यों बुरे बणो? कोनी बणै जी मेरे पे। क्यों ना बणै? करना पड़ेगा। क्यों करना पड़ेगा? क्यों? ये के बात करना पड़ेगा, बात कल थारे तै कोई पड़ोसी दुखी होगा, तो उसको भेज दोगे? मन्नै एग्जाम का काम करके सागी काकी है। अपने माँ बाप तै मतलब राखो, बस उतना ही बहुत है। हाँ। माँ बरगे हैं, सगी। इतनी नाड़ लाण की जरूरत ना है। सागे तो अपनी भाण ती भी थोड़ा ज्ञान दो, थोड़ा हलावा लटेला करे। वा भी कर लेगी, बस तेरा टाइम पड़ा उसका भी। बस तो इतनी कर। न्यारे घर है, सुन के बात। माँ तो की सपोर्ट ना करा तू। क्यों? ठीक है, गलत सिखाओ तुम, मैं बताऊं। माँ, मैं तो चुप करा दे, बेरा ना किसा थोड़ा। तो मैं जब भी तो कहूँ, माँ, तुम चुप रहो ना। ब्याह हो जाए उसका, आप कर लेगी, सारा काम करेगी, वा घर जाके। पढ़ाई इतना पढ़ लेने दे। पहले उरे तो करके दिखाओ। या पसर जाएगी, ऊपर में थोबड़ा करके थोड़ी देर में। तो अपना काम तो काम रखा कर, के करना के ना करना हम अपने आप देख लेंगे, समझी? रुसा दी ना। के रुसा दी माँ, तू छोटी छोटी बातां लेके ना उसको किमे बोले जा, तू ना बालक ना, न्यू हाथ पर रखना पड़ा, जब रख रहा, तू तो छाती पर चढ़ जा अगली की पे। के बात माँ? काम करण तै भी गई। और तो किमे खेती का म्हारा काम ना करना है, और किमे ना। तो ठीक है, मैं कह दूंगी, पड़ोसियां का सबका काम कराया कर। ए माँ, पड़ोसी के सुणती हो तो काकी के थूकेगी? भाई, न्यारे न्यारे घर होए पाछे भाई भाई भी होंगे ना, वो सब पड़ोसी हो जाए। हाँ, बस तैं इसी होगी भी सिखलाई, फिर जरूरत है कहने की। देखने किसी सोच आजकल के बालकां की सै। कई बार होगी सुनीता देखती नै, मखा कई बार होगी उरे बैठी नै, और कई बार होगी मन्नै देखती नै। या एक ए वीडियो तू रोज इस फोन में लगाए जा, इसमें इसा के सीखण नै मिलै बेबे? अक डाउनलोड करके धर राखी है या। तो तन्नै के लागै भाभी, या डाउनलोड करके धर राखी मन्नै? अर मैं किम्मे देखूं, तमनै के दिक्कत होई रहा है मेरे तै? दिक्कत कुछ कोन्या, तू पढ़ण लिखण आली छोरी है, इसका मतलब तू समझदार है। मैच्योरिटी है तेरे अंदर, फिर भी तन्नै इतना सेंस कोन्या। घर में ये चलत्तर नहीं करया करै, भाई आ गया तो भाई ने सिखा दिया, और कोई आ गया तो उससे कह दी, क्यों है? के बात घड़न लाग रही है? बात या घड़न लाग रही हूँ, तेरा भाई सवेरे घर तै लिकड़ के जा है और सांझ नै आके बड़ै है। उसनै सुपने आगे अक काकी का काम कौन करै है, कौन ना, काकी काम अकेली करै है, बैठ के खा है, के बेरा पट्या? काकी काम करे है या ना करे है, इसतै मन्नै कोई मतलब कोना। और तेरे पे इतना जोर पड़ रहा ना कि मन्नै इनका काम करना पड़े, तो बेशक मत करया कर, अपना काम हम खुद कर लेंगे। और रही भाई नै सिखाण की बात है, तो मैं कुछ ना कहती उसतै। कानां में तै ना लिकड़ै, आराम तै बोल ले, जब मैं आराम तै बोल रही हूँ तो। पहली बात तो यह है कि मैं थारा काम कर ना रही जो मेरै जोर पड़ेगा, वो तो करना पड़ेगा मन्नै आगे, जिस हिसाब तै थम चाल रहे हो। टाल कर दिए फिर। तो तू घर का काम क्यों ना सीखती फिर? कोना सीखूं, मेरी मर्जी, पढ़न लाग रही हूँ ना मैं। तेरे मुंह पर थोड़ी बहुत तो शर्म कोन्या। तेरी माँ नै के सुख होया फिर तेरा, और के रोवेगी तन्नै, वो बता दे। मेरी माँ नै चाहे सुख हो चाहे ना हो, तन्नै इस बात का कोई मतलब नहीं होना चाहिए। अपना काम तै काम राख। तो आई बात समझ में? बात तू अपने भाई तै भी कह ना। अक भाई तन्नै म्हारे तै मतलब नहीं होना चाहिए, माँ बेटी किस तरह अपना काम करा। तो भाई तै तो मेरी बात ए ना होती, मैं क्या बात करूँ भाई तै? फिर के बात, तेरा नाम लेंदे ए तेरे भाई का छो बहुत उठै है। मन्नै के बेरा क्यों उठै है? वो तो तू कर रहा है ना कानाफूसी, बेरा तो तन्नै होना चाहिए, और किसनै बेरा होगा? मन्नै कोनी आती कानाफूसी, ये भी तेरी ही बात है। उड़ै सी जाके बात सुन ली, उड़ै सी बात सुन ली, उड़ै सी जाके उसकी बता दी। सारे चलत्तर, हाँ बेबे, रहण दे, तू इतनी घाट कोन्या। क्यों भड़क? मान जा मेरी बात। अपना काम कर। मैं पागल कोन्या जो आड़ै बैठी हूँ तेरे तै बात करण नै। तो मैं पागल हूँ? घर का काम कर लिया कर तो, समझ गई? करूँ। ना करूँ। और जब ना करो तो फिर क्यों किसे दूसरे के घर में झांक झांक देखो? मन्नै कित देख लिया? कित देख लिया? नू बता दे, मन्नै के कर दिया? या ही बर्दाश्त ना होती तो तेरे अक इसकी सासू तो बैठी खा अर मेरी माँ नै दुखी होना पड़े। अपनी माँ के बराबर हाथ लगवाया कर। सच में। बालक कोन्या तू। जो साची बात कह दे ना, सबका छो अच्छी बात कह दे। मेरी माँ तो बतेरा काम करे है, दिखता ए कोना थमनै। और तो म्हारा थोड़ी करे है, करे है तो तेरा करे है, खुद का करे है। तो मेरा करे ना फिर। तो जब भी कहूँ, हर को तो ना करवाती ना। जब भी कहूँ शर्मा ले थोड़ी बहुत। तो तेरा भाई, जबकि वो तो सगा कोन्या, तेरी माँ का जामेड़ा कोन्या, उसनै भी इतनी दया आ गई, काकी एकली काम लागी रह, तू किस माटी की बन रही है? ना दया कोनी आती, जलन होवै उसनै। अक या क्यूकर बैठी रहवै है, बात या है। अर जळै तू भी है, मन्नै देख के राजी कोन्या। मतलब, इब भी तू अपने भाई नै भी बुरा बताण लाग रही है। वाह भाई वाह, उसका बेरा नहीं फिर क्यां की पट्टी बंध रही आंख्यां पे। कमाल हो गए, बाहण तो रही है सोचे भाई के बारे में, और भाई जान देण नै हो रहा है। बढ़िया करे बेबे। अपना काम कर ले टाइम तै, माथा मारण आ जा है, गोडे पर देख लियो। ले, सिलेंडर तो भरवाया गया, क्या कर लेंगे ना ठीक से। भरवा लिया के बाबू? ए, भरवा तो ले आया। फिर ले, मैं धरवा दूंगी इसनै, अकेले पे। ना, ना, धर दूंगा मैं, कोई बात नहीं, रसोई में बुला के रखो। तो वो नू जी बाबू। हाँ। मन्नै 1000 रुपये चाहिए थे। 1000 रुपये चाहिए थे? मैं मार्केट में जाऊंगी, कुछ सामान लेके आना था। पिछले हफ्ते भी 1000 रुपये दिए थे बेटा, इतना कितना सामान ले आओ से? किताब तेरी सारी ले रखी और सौदे ले रखे, बता। बाबू, वो आ गई थी, बुक आ गई थी, एक दो बुक रह गई थी ना, तो वो ले आई मैं। और ये तो फिर नू कर तू, तेरी माँ पे ले जा 1000 रुपये, जा। मेरी माँ कोनी देवै, तू कह दे, फिर दे देगी। ए भगवान, मैं धर गया था उस पर 1000-2000 रुपये पड़े से, एक सिलेंडर भरवा लिया, मैं ले गया था वो। बाबू, तन्नै बेरा, मेरी माँ कितनी कंजूस है, रुपये काढती हाण कितना जी किया करे। एक बार कह दे अक 1000 रुपये दे दे छोरी नै, फिर दे देगी। चल, मैं कह दूँ तो सिलेंडर तो धरे। चल, मैं धरवा। धर दूँगा, मैं धर दूँगा, कोई बात नहीं। बाबू भी एक बात नहीं मानै मेरी। हेलो। हेलो। हाँ, कित है प्रवीण? कित के? मेरा तो एक ए ठिकाणा है, तन्नै दाऊ बेरा है। और मैं मार्केट में जाऊँ थी, उड़ै ही मिल लेते। मार्केट में कितना शोर शराबा हो है, बावली हो रही है के? ना तो उड़ै ढंग तै बात हो है। अर मैं आड़ै आ रहा हूँ जोहड़ पे, मंदिर के पाछली लों है। तेरे ती कै बार समझा राखी है, अक आड़ै मत आया कर, तू मरवावैगा किसे दिन। तो एक काम कर, तू मेरे तै बातां करनी छोड़ दे तै, इतना ही डर लागे है तो। बकवास ना करे, चल ठीक है, मैं उड़ै आऊँ हूँ तो। बैठ दे, आ जा। आ गई। आजा बैठ। रोज का यो ही ठिकाणा है के, आड़ै के तू बता दाणे मांगण आवै है रोज। न्यू देख के कितनी बढ़िया हवा चलण लाग रही है। अरे जोहड़ की वजह तै सीली सीली बाल आण लाग रही। इस जोहड़ पे है ना, म्हारे घर के जोहड़ में पाणी भी प्याण आवै है। थारे घर के जोहड़ में पाणी पीण आया करेंगे? पाणी पीण कोन्या, भैंसां नै प्याण नै। और जब मैं शहर में आण लाग रही तो तन्नै गाम में आणा जरूरी है, अपनी सीधी सी करवाण आवै आड़ै। आधे घंटे तै आड़ै वेट करण लाग रहा हूँ। अरे 1 घंटे में उड़ै शहर में पहुंचो। घर तै रोटी खा के चाल्या था, दोबारा भूख लाग गई मन्नै। ये बकवास ना तो रहने दे, जो काम की बात है ना, जो न्यू कह जरूरी बात करनी है, वा बता के जरूरी बात करनी है। जरूरी बात तन्ने के बेरा कोन्या, मन्ने न्यू बता दे, तू ब्याह करेगी कि ना करे? अक न्यूए दिलासा दे रही है मन्ने। ये मोहर लगवा के दूं के, अक मैं ब्याह करूंगी कि ना करूंगी? जब कह दी ब्याह करना है तो करना है। इन हालातां तो मोहर लगा के देणी पड़ेगी। क्यों, इब के बात होगी? तो और के, टाइम पे फोन ठावे ना तू, ठीक टाइम पे मिलण आवे ना। घर में इंसान ना काम भी हो जाया करे, एक मुसर फोन ना भी उठे, जरूरी ना कि एक घंटी पर फोन उठ जा। अर रही ब्याह की बात, तो मैं घर क्यां तै न्यू कह दूं कि मेरा ब्याह कर दो, उन्हें ने देखना चाहिए। और कौन कहेगा? मैं तो ना कहूँ। तन्ने ही कहनी पड़ेगी, और मैं आऊँ। जब रिश्ते की बात करेंगे, जब मैं कह दूंगी कि मैं किसी ने पसंद करूँ हूँ, उड़े जाके देख आओ। जो उनकी निगाह में कोई रिश्ता होगा ना, तो वो अपने हिसाब से करेंगे, ना कि मैं तेरी सुनेंगे। जब तन्ने मेरी गैल ब्याह करना है ना, तो जिक्रा तन्ने ही करना पड़ेगा घरां। तो तू चाल पड़ फिर। किसी बावली बात करे है, मैं घर ने किसी ने जानू हूँ के? जानू ना तो जान जाओगे, घर ने जाओगा जब भी तो। तू इसा घरां बुलाओगी मन्ने, मेरे हाड देगी तोड़वा, और के मैं ना आता तन्ने। इसी किसे की हिम्मत कोना जो हाडां ने तोड़ देगा। अरे सुनीता, के करे? आ जाया करे पाछे, ठीक है बेटी। फालतू ना बोले। हाँ, मैं के यही बकवास करनी हो है जी। वो कॉलेज का काम था, जाएगा। तू कौन है? हम साथ पढ़ां हां, और तो। हाँ, तो साथ पढ़ो, फिर आड़े के करो हो, वा ए पूछूं हूँ, कौन है वो? कॉलेज में फ्रेंड है। हैं? अरे तो फ्रेंड सै तो आड़े के करे फिर? तो फिर घर ने भी आ सका है। कितनी दूर सै घर? वो भाई, इसने काम था तो यो न्यू कह था मैं उड़े मिल जाऊंगा, तो आज ही उड़े। शर्म लिया सै नहीं आँखां में, हैं? इसने काम था तो घर दूर सै के, और चौक में बैठोगे तुम? तो भाई, इसमें गलत के है? मन्ने के कर दिया? अरे बैठे तो हां। गलत के है? कोई देखेगा तो के थूकेगा? फलानी छोरी उड़े बैठी है। अरे तेरा कौन छोरा है? अरे तू के है? के कहा था, के गलत के? तो फिर सही कहा, इसमें गलत के कर दिया? तो फिर घर कोन्या के म्हारा? जब तन्ने काम है ना, तो घरां आवां। के बात है? यार समझ लिया सही। घर आए पाछे तो बेरा ना के करो तुम। ना, अगर तू सही होंदा घर ना आंदा, लेकिन तू सही है नहीं। ठीक है? भाई, किसी ने बेरा लागो चाहे ना लागो, तू जरूर बेरा लगवा दे घोड़ा। चल, घर ने लगा दूंगा ना बेरा। और दोबारा काम ना देखिए। ना, घर क्यां के पिछाण में नहीं आओगा। इसे तो बहुत देखे हैं मैंने। फालतू वाला पकड़ कोई। अच्छा रहा, डट जा। के बात बेटी, रोवे क्यूकर? चाचा, कुलदीप भाई ने मारे मेरे। क्यों मारे? वो मेरा एक कॉलेज का फ्रेंड था और कॉलेज का कोई काम आना था और वो जोहड़ पर मिला था। वो न्यू बोला, मैं आगे जाऊँ हूँ, तू जल्दी सी उड़े आ जा, तेरे ते वो काम दे रखे ना जो कॉलेज का, वो बता दूंगा। बस वो काम बतावा था। और इतने में उस छोरे के भी मारे, मेरे भी, बिना ही गलती। मेरी कोई गलती कोना थी बाबू। किसने मारे? कुलदीप ने मारे मेरे। कुलदीप के सींग जामे, क्यों मारेगा? किमे किमे बात होगी तो मारे हैं। किमे बात कोना बाबू, मैं कॉलेज का काम पूछण गई थी। देख, आज तक तेरे से की की नहीं उसने, हैं? आज कोई ना कोई बात सै, जब धमकाई होगी, मारे तो कदे भी कोनी वो। तू भी बाबू मेरे ते सुनावे, उससे पूछ ले एक बार, मेरी गलती कोना, बिना ही गलती मारे। ना, तुम दोनों के दोनों गेल हो रहे इसके, क्यों मारी है, न्यू कोनी बूझण लाग रहे? क्या मतलब था मारण का और बेटी का? चुप रह तू, मन्ने बता क्यों मारी बेटी? माँ, मैं कॉलेज का वो काम पूछण गई थी, मेरा कॉलेज का फ्रेंड आ रहा था। अरे इसी बात होंदी तो हम बाहर ना मिलते के माँ? अपने जोहड़ आला वो कोनी के कुआ, उड़े सी, उड़े आ रहा था, वो आगे जावे था। इसे बात पे थप्पड़ मारे उस छोरे के भी, मेरे भी। के मतलब होया माँ? थप्पड़ तो गलत मारे, फिर फ्रेंड क्यों हो बेटी? माँ, कॉलेज में पढ़े है छोरा। तो छोरी तो होया करे भायली, छोरे कद तै होण लाग गए? बाबू, इसी बात कोना। समझा। वो अपना काम में के जावे था। अपनी माँ ने समझा। हमने के बताओ है? मन्ने के बेरा फ्रेंड के हो है? माँ, अरे छोड़ तू, गेली पटनी फ्रेंड क्या करे? अच्छा। अच्छा सुन मेरी बात, कोई बात नहीं, कुलदीप ने आ जाने दे, बूझ लें के बात थी। तेरा कसूर पागा ना, तो सोच लिए फिर तू। हाँ। चल, कोई बात ना, धमका दिया तेरा भाई सै। तो हर किसी का आगे धमकाने का क्या मतलब है माँ? अगर धमकानी थी तो घर ना आके कह देता। ठीक है या, इतना मारे का दुख कोनी, बेइज्जती महसूस करा दे या। ठीक है, मैं समझा दूंगा, रो मन्ना। के बेइज्जती महसूस कर रहे हैं? अब बेटा, के बात होगी? क्यों मारी फिर देखा? किमे ना मारी, मैं तो किते गोली मारी इसका। या कहने लाग रही, रोन लाग रही। वो तो थप्पड़ मार दिया बस, सौ सौ में। किमे कोनी, बतेरी पढ़ ली इसने, ब्याह था दो। तो गाल में बात मारा भी होगी, बात तो बता। बात बताने लग रहा मैं, और क्या बताऊं चाचा? कहना लग रहा, ब्याह था दो, समझदार होगी, और क्या बताऊं? तो पढ़न नहीं दे इन्हें। पढ़ ली बतेरी, पेपर हो जाए ले। तो तेरे की दिक्कत हो भाई, मैं पढ़ूं हूँ तो। कोई ना, बतेरी पढ़ ली। चाचा, मैं देखूं कोई रिश्ता। माँ, तू भीतर चल, मैं बताऊंगी तेरे तै सारी बात, चल। बताओगी के? हाँ भाई, बता के है। मैं कोई रिश्ता देख लो ढंग का, नहीं मैं देख दूं, तब ना देखा जा। अरे बात के है, बात बता कर। इतनी बता रहा, समझदार आदमी नहीं है। हद कर दी, छोरे नै कह दी साफ बात, समझ में कोनी आएगी तेरे भाई तई। रात रही है मेरे। बस फिर, इशारा है बहुत है। कौन छोरा था? कोई ना था माँ छोरा, बताण तो लाग रही हूँ, मेरे गैल पढ़ण लाग रहा है और कोई जरूरी काम था, वो आगे जावै था अपणा। जब उसने फोन कर दिया कि मैं आड़ै निकलूँ हूँ और तू आ जा आड़ै। तो तन्नै अपणा गाम में ल्याणा जरूरी था वो छोरा? तो फ्रेंड, फ्रेंड के हो, फ्रेंड बेटी? और कल मैं तो उनकै आगे जाण के ना बोली तन्नै। माँ, तू भी निरी बावली रहगी। अर मेरे बापू सोचै है, न्यू तू सोचण लाग रही है। तन्नै एक बार भी न्यू सोची, अक वो न्यू क्यों कहण लाग रहा है, कोई ढंग का छोरा देख के इसका ब्याह कर दो? सोची है के? क्यों सोचा है कि जमीन बेरा अपणा नाम है, अर इसका ब्याह कर देंगे तो छोरी की रांद कट जाएगी, अर ये सारी जमीन तेरा नाम रह जाएगी। अगर कोई ढंग का छोरा मिल गया तो घर जमाई राख लेंगे ये तो, अर अगर घर जमाई राख लिया तो इसका तो पत्ता साफ है, इसका तो कुछ आणी जाणी कोनी। हाँ, ठीक है बेटी, न्यू है, बेईमान आ रहा है इस छोरा का। ना, एक बार भी इसने नू कोन्या कही, अक चल बेबे गलती होगी, कोई बात कोनी, तू आगे तै सीधा रास्ता कॉलेज में जाओगी और सीधा रास्ता घर नै आओगी। हाँ। यही बात क्यों कही, अक ब्याह कर दियो, इसका क्या आग लाग रही ब्याह की? देख्या, मेरे भी दिमाग में ओले पड़ गए। नू कोनी कही कि मेरी भाण गलत खड़ी थी, काट दूंगा, मार दूंगा, नू कोनी कही। ब्याह कर दे बस इसका सीधा। तो ये तो सीधा मौके देखा ना, इब इसका सोई मौका मिल गया। अब छोरा गैल खड़ी देखी थी, गलत चाल रहा है, काट दियो रांद। ठीक सै बेटी, जमीन के मारे सारे पापड़ बेल रहे हैं, ये मन्नै बेरा पाट्या। तू ए स्याणी, मेरा तो तेरा बाप भी पागल और मैं भी। और मेरे बाबू मेरे सिर पर चढ़ गया, उसने एक बार भी नू ना कही कि छोरा तू के बोलण लाग रे छोरी के बारे में। तेरा बाबू तो कदे कोनी बोल्या, नाज का कुठला सै बेटी वो तो। का कुठला है। पेट भरया जे इधर पड़ गया। जब ये तो नाजायज फायदा उठाण लाग रहे हैं। और? सारी कमाई इनने का भीतर बदलण लाग रहा है। ई मत न पढ़ाऊं, इनका बर्दाश्त कोनी। मैं ना, आग तो यही लाग रही है माँ, कि मैं बाहर जाके पढ़ूं, खुद का मेरा दिमाग था कोनी। और जींस पर ये बैग टांग टांग की जावा, इनका तो सांप सा लड़ रहा सै। माँ, तन्नै तेरी बेटी पर भरोसा है ना? वो तेरी ताई जिद्दे देखा थी टेढ़ी टेढ़ी भीतर, उसका बाकी थोड़ी सै, भीतर तो ना आई बाहर। छोड़ ना माँ, तू क्यों टेंशन लेण लाग रही है खामखा ना? ठीक सै बेटी, मैं तो तन्नै स्याणी करी हूँ, अपणा बढ़िया बढ़िया खाया कर, बढ़िया बढ़िया बनाया कर, बळण दे, बळद्यां नै दूणी मिराड़ लगा दे इनकै। बता, मन्नै के बेरा जमीन का रोला सारा यो। थारे तै बात करनी थी मन्नै। बता। कित जा रहे हो? किते ना, काम जाऊंगी मैं। फिर एक बात बताओ, के तो राम जी ने दिमाग घणा दे दिया होगा औरां तै फालतू। तो बात सब बताओ, नहीं तो बात यह है, हाँ। आजकल लोगां पै खुद का घर ना संभलता और तुम दूसरां के ठेके ठाओ। के मतलब थमने दूसरां के घर परिवार तै? के ठेका ठा दिया? के ठा दिया ने? उसकी बेटी कित तै जाओ, कित तै आओ, कित तै पढ़ो वा, और बेशक तम ना पढ़ो, थमने के मतलब है, या बताओ? घणा दिमाग चल रहा है। क्यों? के बात? बोले उसकी बेटी बाहण सै मेरी। सागी बाहण है थारी। काल नै किमे कर जाएगी तो थारे बाप की नाक कटेगी, अक थारा नाम पहला जुड़ेगा। कटेगी, म्हारी भी नाक कटेगी। बरोबरियां की कौन कट्या करे? क्या बरोबरी? समझ गए? सागी बाहण है मेरी। की बाहण है? किसने कह दिया बात? क्यों? सागी बाहण हो ना तो नीची नाड़ करके सुणे, जो कह दो ना वो फैसला मंजूर करे, ना कि अपनी चलावे, कि वो अपनी बेइज्जती करवाण नै हो रहो हो। मेरी बेइज्जती हो ना, होण दे, तेरे को दिक्कत हो रही है, तो इंटरफेयर ना करे इस मामलों में। ठीक सै तो फिर, मन्नै के मतलब है, लेकिन एक बात बता दूं, जितना थम उननै अपने समझण लाग रहे हो ना, वे कुछ ना समझते थमने। समझ गए? ना तो इतना डर हो भाई का, जे सच में उसने गलती कर रखी हो तो वह गलत रास्ते पे ना जा, समझ गए? सीधी जा अर सीधी आ घर नै। तेरी चोंच ना डट रही, तेरे ना डट रही। हैं? मैं तो कहूँ बाहर गू खाऊं ना तो जाके, घर में तो रहूं हूँ। बोलने का बेरा को सुन लिया, के थूकेगा? थूकेगा? इगलीबाजी, चुगलीबाजी। कोनी चाले तो थारे लिए होशियारी। आज जिस दिन बड़ी वाली ठोकर खा लोगे ना, रोओगे माथा हाथ धर के। कोई बात ना, मैं रोऊंगा, तू क्यों रोना? रोऊंगा। तो क्यों औरां का भी जीना हराम कर रखा है? इब लिकड़ती बड़ती ना वार उसकी माँ हमने भी सुनाओगी। करो थाम, दादागिरी थाम चलाओ, सुनना हमने पड़े। कोई ना सुनाओ धरती। क्यों ना सुनावे? ना धरती पे बोल रहा है। ठीक है, मेरे तो कह लेंगे, मेरे गुमड़े हो जाएंगे। पर थम कहोगे, मानो कोनी है। मैं कहूंगा, घर ना सै, साथ जमा है सबकी में। दाऊ मुंह फोड़ देंगे ना, मुंह पर चप्पल मारेंगे काढ़ के पाँव में तै, जद डटोगे। मैं खा लूं। और जद की बेकेरा ना डटो, तू ना खा, ढीठ सो। ठीक, उनकी देखी जाएगी, तू खा के जाएगी। चाय बनाई कि मेरी? तेरी कोनी बनाई, मैं तो दूध की पानी की बनाई सै। तेरा बोबा भर ले पहले, तने मेरा सही वाण का टेम हो रहा, उसका दो घूंट बना ले, जी लिकड़ा था तेरा। चाय पीनी भी है, शुगर तो पहला ही हो रहा है, चाय प्या दी इसने। तो थोड़ी चीनी कम गेर दे, बना तो देंदी। घर में टिकेगा जब बनाऊंगी, ई बना दूंगी। चल छोड़, माता ने बना दी बाद में। मैंने को था, उड़े दो चार आदमी बैठे थे ना, मैं छोरी के रिश्ते की बात करके आया हूँ। रिश्ते की बात है? हाँ। क्या खातर? क्यों, छोरी ब्याहनी कोनी? छोरी पढ़ेगी इब्बे, कोई तावळ कोनी म्हारे। अरे तो दो चार महीने पहले किसे ने जिकरा करांगे, जब तो कोई छोरा मिलेगा, खड़े पां कित ते छोरा मिल जाएगा? एक बात इतने इसकी बीए हो जाएगी। तने के तावळ लाग रही सै? तावळ तो तने बेरा कोनी, आजकल जमाना किसा है। जमाना की या तो करी हमने, म्हारी छोरी लायक बनानी है, अर कोई बालक पाओगा, घर जमाई रखूंगी, जब करूंगी रिश्ता, नू ना कर दी। घर जमाई रखेगी? हाँ। तेरा दिमाग किधर है? दिमाग तो तेरा सठिया गया। मेरी बात सुन, छोरे ने आके सीधी नू कही, आई छोरी का ब्याह कर दे, उसने नू ना कही कि मैं धमकाऊंगा, इसका मारूंगा, या आड़-बाड़ करेगी तो देख लेगा, कानून बात सै। हैं, ब्याह की क्यों कही? आग लाग रही है, किल्ले मेरे रह जा सारे। इसकी माँ की एक दिन मैंने बात सुन ली, नू बोली, भाई, या छोरा ब्याह देगी ना, तो सारे किल्ले अपने रह जाएंगे। तो इसमें क्या नई बात है, किसी बात करने ला रही है? दोनों बीच भाइयां में एक छोरा है मेरे, बता। क्यों, हमारे भाई का हो छोरा, मेरा कोनी? क्यों, के फर्क सै उसमें? फर्क सै, जब तो कहा अगला काट रहा छोरी की। नू ना कहंदा मेरी भाण पढ़े तो पढ़ण दे। तो किमी इसी बात कोनी, सुन के मेरी बात, सेवा यो है करेगा बुढ़ापा में, और कोई ना करे। कोई ना करे, सेवा तो इनकी करे है। समझ में आगी तेरे? इब्बे दे देंगे तो कोई सेवा कोनी, धक्के लागेंगे। अर या तो होंदी आई सै, पहले बालकां का नाम करा दे, चाहे आपके हो, तो म्हारा धक्के काढ दे बाहर। ये आश्रम में नू बैठी दुनिया। ये बात भी सही कहे। तेरे कोनी आ दिमाग में, मेरी बात सुन, 5 किल्ले सै, एक किल्ला कितने का है? 50 लाख रुपया किल्ला है एक। 50 लाख का? हाँ। कितने हो गए फिर? तन्ने कोनी बेरा, 5 किल्ले हैं, एक किल्ला 50 लाख का है, तो 2.5 करोड़ के होगे सीधे। या बात तो आप समझो, अर मैं तो समझा दी छोरी ने, ना तो मैं भी पागल थी, गोबर गेरूं थी अर घर का काम करूं थी, मेरे में क्या अकल थी? सारी तो टूम इसने काबू कर रखी मेरी। हैं, माँ कितना टूम छोड़ के गई थी, सारी या पर है, क्यों मेरा जी कोनी? चल ठीक सै, कोई बात नहीं, वो इतना फर्क करे तो ठीक सै, अपनी छोरी अपनी मर्जी ते ब्यावांगे। फर्क तुमने देखी कोनी, छोरी का थप्पड़ भी मारे उसने, वो मर्दा ले आया अर भीतर तै कोनी लिकड़ी चमक चांदनी, उसका क्या दर्द होया? और उन बेटी तो मन्ने जाम राखी, दर्द तो मेरा होया था। चल ठीक सै, इस बात ने खत्म कर, किसे आगे बताने की जरूरत कोनी। ठीक सै, अपना घर जमाई रखेंगे, अपने दोहते होंगे, दोहती होंगी, उन्हें खिलावांगे, अपना बुढ़ापा कट जाएगा। और इब तन्नू कह दिए को भाई, जच्या कोनी, बालक देखा सा। ठीक सै। बस। इब तो चाय बना देगी? हाँ, बना दूंगी, तो दूध में पत्ती गेरूंगी। बात तो सही है। हेलो। हेलो। हाँ, के कह था? के बात? लाग गया टाइम? लग गया टाइम। तन्ने बेरा कि मैं घर ना हूँ और घर ना बात इसी होवे है, नीचे मेरी माँ है। तन्ने एक बात बेरा है, 5-6 दिन हो गए, ना तो तेरे तै फोन पे बात होती और ना तू मिलण आती। के बात है, पागल हूँ मैं? ना, मैं हूँ पागल, जो घर क्यां की भी डांट खाऊं और तेरी भी। तो घर क्यां की तू सुणे क्यों है? जब मैंने तेरे तै कह दी, ब्याह कर ले मेरी गैल बस। ब्याह कर ले, ब्याह कर ले, बस या रट लगा राखी है। आगे भी सोचा है, अगर ब्याह कर लेंगे तो तन्ने आड़े ही रहना पड़ेगा घर जमाई। पागल हो रही है के तू? मैं घर जमाई रहूंगा? अरे मेरे लिए बूढ़ा बूढ़ी के करेंगे? देख, आणा तो तन्ने ही पड़ेगा, मैं घर जमाई नहीं रह सकता। तो मैं क्यूकर आ जाऊं? मैं घर क्यां तो ना कह सकती तो फिर। आ क्यों ना सकती? आजा कट दे ही नहीं, कोर्ट मैरिज कर लेंगे, मेरे धोरै रहण लाग जिए। नू ना होया करे। ये जमीन अर यो घर अर यो सब कुछ, यो तो चाहवे नू है, अक मेरे रह जा। तो उसका छोड़नी है क्या ने है, सब किमे गैल लिया अपना। समझी ना मैं क्या कहना चाहूँ हूँ? समझ गई। हाँ तो बस, तो इब तू न्यू बता दे, कद आओगी? इब तू बता दे, अक कद आणा है। तू कहोगा, मैं तो शाम नै आ जाऊंगी। बता फिर, के करना है? एक तो तू पहला शांत हो जा, घणी टेंशन ना लेवे। टेंशन लेण की बातें है, यो जम का जूत बैठा घर नै, घर तै बाहर ना लिकड़न देता मन्नै। अपने आप काढ ले जाऊंगा, वा टेंशन मेरी है, ठीक सै? मैं तेरे फोन कर दूंगा, उसे टाइम पे लिकड़ आइए। तेरा फोन की बाट देखूंगी मैं, जब तू फोन करेगा, के बेरा मैं घर ना रहूं, ना रहूं, कोई काम जा रही हूँ फिर। पहले बता दे ना, तैयारी के करनी है, अपनी तैयारी करके रखूं मैं फिर। तैयारी या है, जितना जो कुछ है तेरे माँ बाप का, सब किमे अपने कब्जे में कर ले, ठीक सै? और मैं जब भी फोन करूँ ना, सब किमे ले आइए अपनी गैल। चल ठीक सै, घणी देर बात ना कर सकती मैं, कुलदीप आड़ै ए है, देख लेगा ना तो फिर जान ना खाड़े हो जाएंगे। बाकी मेरे बाबू ने सिखा दे है, मेरी माँ तो कोनी मानै बात, मेरी माँ तो मन्नै सारी बात बता दी, अपना कब्जा में ले राखी मेरी माँ तो, जिस तरह मैं बोलूँ नी, वही बोलै है। हाँ, तो मैं तेरे तै न्यू कहूँ, अपने फोन ने काबू राखिए, एक इसका पासवर्ड बदल दे, तेरे घर क्यां ने सारे ने बेरा है। बदल राख्या है, मेरा फोन कोई ना लेता। हाँ, मैं मैसेज करूँगा, उस पर ध्यान दे लिए। ठीक सै। ठीक है। ठीक है, तो बाय। दोबारा फोन मत करिए। बाय। ठीक है, बाय। हैं? कित चाली सुनीता? कड़े ना ताई, कड़े जाऊं। ये बेटा, ये लत्ते भी ढंग के पहर ले, सूट सलवार नहीं पहर सकती? ताई, सूट सलवार तो सही कोना, इनमें के दिक्कत होगी? तो संभाल ले, बाहर लिकड़ने के भी कोना बेटा, सब वो कोई किमे कह, कोई किमे कह, सब आदमी आजकल तो सब पीछे पड़ जाए। गामां में ना चाल्या करे ये, शहरां में चाल्या करे। गामां में भी पहरे हैं। अच्छे ना लागते। क्यों टोकै सै, जाण दे ना इसने। और तम क्यों बीच में पाचर लगाया करो, किमे पहरो? ए बेबे, बेटी तो म्हारे घर की है। थारी सोचा तो तू सब क्यां की छूट करे छोरी की, खा पी बेटी ऐश कर। सुन ले, खाण पीण की न्यारी बात है अर पहनावे की न्यारी। तू सारी बात उल्टी क्यों ले जा है? उल्टी तो ले आऊं, तू औरां शिक्षा दे, आप देखी तेरी उम्र देख, कितने बड़े बड़े ये झाले हमने कोन पहरे आज ताई। माँ, क्यां खातर माथा मारण लाग री तू? और कर ले, मेरी बेबे, मेरी ताई, मेरा घर, और कर ले। ले माड़ी इनके लत्यां की के कह दी, बाहर लिकड़ना दूभर हो रहा भाई। भाई, हमने तो ये दो जोड़े हाथ, किमे ना कहा। कर ले काम। हमने जी लेण दो। भलाई का टाइम नहीं है, जो मेरा छोरा ए प्यार में टूटा जा। तो मैं के गलत चालूं ताई? ठीक सै भाई। बहुत हो रही है, सब पहरे आजकल तो। मैं मेरा तेरा कितना आ गया, फिर न्यू भी काकी, ए काकी, क्यां छो मारी है? छोरा देख दिया मन्ने, बढ़िया घर बार है, बढ़िया सिस्टम है, चाचा ते बता दूंगा। तू कौन है भाई छोरा देखण आला? तेरे तो कही मन्ने भी संभालने की। माँ। यार, मैं भी यही जवाब दूंगा, रुपया में देखना कोन बेटा। मन्ने ना ब्याह। ऐसी बात हम ना होगा। भाई, मन्ने तो घर जमाई रखना, मैं तो इसा छोरा देखूंगी। कोई बात। मैं ना करती थारी बताएड़े कोई रिश्ते। मन्ने देखणे आवै सै। मेरे भाई का फोन आया था, तेरे मामा का, वो न्यू कहता छोरा देख रख्या बेबे। ताई, या तो खिलाफ ना माँ उनका ना बाप का, छोरा सही तो ना उरे रह लेगा। नहीं काकी, या तो खिलाफ थी, तू भी। ठीक कहूँ बेटा, मन्ने भी सहारा चाहिए बुढ़ापा में। तो इसकी बात तू आज तो मेरा, तड़कै बन्नो आंदे बदल जाएगा। तो मैं मर गया के? भाई, वो तेरी बन्नो इब्बे मेरी कोनी सुणदी, जब मेरे थोड़े से और टूट गए, तो फिर तो भाई राम के नाम से कोई ना सुणै। के बात काकी, आती किसे काम की टाल होगी तेरे की? मैं करूँ सारे काम। अते टूट गए तो मैं हो जीऊँ, मरया कोनी हूँ बे, मैं कर दूंगा सेवा। कोई बात ना भाई, सोच के बताओ, मैं तेरे चाचा तो बात करूंगी। और इसका भी जिंदगी का सवाल है, या हाँ करेगी जब तो देखांगे। काकी, मैं तो नू कहूँ, बस इसकी बात में ना आवे। इसकी बात में ना आऊँ तो किसके में आऊँ भाई? इसकी बात में ना आ जी तू। इसने तो म्हारा जीणा हराम कर दिया, रिश्ता, रिश्ता, रिश्ता। काढण की लाग रही बस, तावळा सा ब्याह करके इसने काढ दूं, टपा दूं। मैं कौन सा राजपाट तेरा हो जा। बेटी, क्यों टेंशन लेवे है इसकी, कि कौन थापै सै? इसका अंत सुन और रिश्ता काट दे। टेंशन ना लिया कर मेरा होंदे। माँ, मैं तो कितनी टेंशन लेती, पर एक बात बताऊं तने? देख, मेरी बात मानो तो बताऊं। बता तो। वो कौन दे, इसके रांद काट दे ना, दे दे इसने जहर की गोली। किसने? कुलदीप ने। ए बेटी, ए दो घरां के बीच में एक दीवा बळै सै बेटी, यो काम तो ना सोचे। यो काम का तो ना है, बीच में पत्थर इसने नू ही ठोकणी है। यो ना मरेगा तो मन्ने मारेगा यो। इब तू नू देख, तेरा दीवा बुझाणा चाहवै है तू यो। ठीक है। इब कल मौका पड़्या है, ये मेरे ताई और तो उड़ै जांगे, किसका जान की कहूँ तो चलूआ पे। और यो एकला रहेगा, क्योंकि इसने जिम्मण की कितना आदत कोना, यो घर नहीं रहेगा। मौका हमा। और 5 किल्ले अपने हैं और 5 किल्ले इनके हैं, 2.5 करोड़ के इनके होगे, 2.5 करोड़ के अपने होगे, 5 करोड़ होगे, बैठी खावांगे माँ बेटी। हाँ, ठीक है बेटी, बहू ने तो लेके जाएंगे। कुलदीप जा कोन किसी के जिम्मण, और तड़कै मर गया तो कह देंगे बहू ने तू लेगी, और छोरा ने किमे सोच नहीं पीछे तै। के बेरा दोनों की के लड़ाई के बेरा के लड़ाई हुई, हमने के बेरा कुकर खा गया। ठीक सै, तू सोच समझ और मरण दे। ध्यान तै, ठीक सै ना? ठीक सै, तू ले दिए, कर तो मैं दूंगी। चल ठीक सै, तो मैं ले आऊंगी। हाँ, तेरे बाबू ने बेरा नहीं पाट जाना चाहिए इस बात। पागल हो रही है तू। ठीक सै। बाबू ने कोन बेरा लागण दूं। आऊं मैं। आ जा। सुनो हो, ये कुलदीप ने तो आवाज दे लो। तने बेरा हो किते जाग रहे, आवाज दे लेगी जिब भी नहीं आवे। बाबू, उनका दोस्त है वो, फिर उलाहना देगा। कितना तो जाना चाहिए। बेटी ना आवे वो, इब चल ले। हाँ, अगर आंदा तो मैं बोले ना लेंदा। चलो तो, कोई ना, चलो, क्यों बार करो? नहीं आओ, ना आवे। छोरा कितना जाकर राजी है कोने। अब तो देख। माए। हाँ बेटी। वो तो गए सारे जने। ओए। कुलदीप एकला है और वो तैयार होने लग रहा है किते जान खातर। चाह तो पियो कोनी वो। मैं एक काम कर, शिकंजी बना दे। हाँ, भाज के पीवेगा। ठीक सै ना? ठीक सै। जल्दी बना। तू कर लिए। हाँ बेटा। ओ मैं बस जाके कहता का नहीं। डट जा एक बार। के बात है? वो भाई, मैं शिकंजी बनाने लग रही थी। और भी 1 ग्राम गर्मी हो रही है। इधर बना दूं भाई, 5 मिनट बाद जा बस। डट जा, काकी बेटा पीवांगे। टाइम लग जाएगा काकी। मन को बिना पिए कोन जाना। माँ के रोटी नहीं खा लूंगा। डट जा, पी के जाइए। ठीक है। हाँ। टाइम लग जाएगा। हेलो। हाँ, प्रवीण। हाँ, बोल। इब कित मिलेगा तू? मैंने डंडा बांध दिया है। ओड़े मिलूंगा, जड़ै अपना ठिकाणा होया करे। चल ठीक सै, न्यू समझ ले, मैं 5 मिनट में निकल लूंगी। ठीक सै। तन्ने कही थी ना, वो ही काम कर दिया हमने। ठीक है, ठीक है, या तो उम्मीद थी मन्ने तेरे तै, अक मेरे कहे ओड़ ना टाले तू। और सुन। हाँ? वो जमीन के कागज कुगज माँ की गुट्ठी लगवा के मैंने घाल दिए हैं बैग में, सारी पैकिंग कर ली है। तू जल्दी से मन्ने उड़ै मिलिए बस, और माँ के साइन करवा के ना, और वो कागज घाल लिए मैंने बैग में, ठीक सै ना? और न्यू करिए, एक सेकंड भी नहीं रुकने चाहिए। ठीक सै, तू घणी लेट ना करे, सट दे सी ना आ जा। मैं 5 मिनट में निकलूँ बस, और तू फोन मत करिए इतना, ठीक सै? ठीक है। काकी, बथुआ बथुआ है, वो ले दूं? हाँ, ले आई बेटा। और बना लेंगे। तुम साटी ले दूंगा। और तन्ने पसंद सै साग खाणा। ठीक है, कहूँ फिर बना दे तो कोनी करना। मैं तो बना दूं तेरे लिए, माँ कोनी खा के राजी। तू तो बना दे बस, है ना? ले भाई। ले बढ़िया। पी ले बेटा पानी। काकी खातर कोनी लाई? बेटा, मैं के पिया करूँ सिकंजी, तन्ने बेरा ना। गोड्यां में तो दर्द हो जाए, सांस फूट जाए। सही बणा, नींबू नांबू सही के रख्या बेटा, स्वाद हरी। पी ले, बड़ा स्याणा मेरा बेटा, खांदा पींदा रहा कर किमे। ए! क्या हो गया? कित जा सै तू? जित जाणा है ना, उड़ै जाण लाग रही हूँ। मेरा रास्ता मत ना रोका माँ। कित जा है, यो करवा के पंगा? कोई बात ना, फेर हो जाण दे, हो गया तो मैं क्या करूँ? तू कर जा तो। जिसके गैल ब्याह करवाणा है ना, उड़ै जाण लाग रही हूँ। तो पाछे चल जाइए। पाछे मैं क्यों चली जाऊँ? जाणा तो ये बना मन्ने, पर तू आने। मन्ने मतलब ना है, जो करना है, वो ये मना करे। ठीक है, ये तो करे जाके नहीं करा, ठीक है। सुनीता। मेरा हाथ छोड़ दे। बैठो, बैठो, बैठो। क्या हो गया बेटा? अरे, क्या हो गया? मना कर, मत जाओ। मेरे तो मत ना बोले। बेटी, तू न्यू क्यों भाजै है? तू तो कहती मैं ब्याह करवाऊंगी, घर जमाई राखूंगी, अर तू न्यू भाजण लाग रही। कुलदीप तो सही कहा करदा, हैं? अर यो तन्ने मरवा दिया, काला मुंह वाली डायण, तन्ने शर्म नहीं आई भाज जाणी? पेश कर रहा मन्ने। मेरा मत ना मारो, मेरा मत ना मारो माँ। सत्यानाश है, नाश कर दिया तन्ने म्हारा, हरामजादी। ठीक कहा करता मेरा बेटा कि इसकी रांद काट दे, इसकी रांद काट दे, काके मेरे हीरा जिसा बेटा गवा दिया रे। कुलदीप, गलती होगी बेटा, मैं क्या जवाब दूं तेरी माँ ने रे? काकी, क्या हो गया? के बेरा के हो गया? के बेरा? पानी पिया था। पानी पिया था? हाँ। के मिला दिया डांस में? किमे कोनी मिलाया पानी में। ये सुनीता ने दिया था पानी बना के। है कित वा? बेरा ना कित गई झोला ठा के। काका, इन्हें डॉक्टर के लेके चलो ना तावले से। चली जा दुआरे से। थल्ले करे आइयो। तेरा भरोसा छोड़ के गए थे हम। आँख क्यों बंद करो तुम? बेटा, कुछ भी ना रे कुलदीप ने। तू सच्ची बता दे। ये बताओ। के हुआ छोरे ताईं? तो तन्ने जान तै मार दूंगा, बता दे हमने। वो सुनीता ने दवाई गेर के दी पानी में। अर न्यू बोली इसने मार दे, सारी जमीन अपने रह जाएगी। खप्पर भरणी, मांस खाणी डाण तू, डाण भी सात घर छोड़ है, तू अपना ले खाएगी, डंकणी। बेबे, मन्ने ना बेरा था, वो छोरी मेरा नाक भी काट गई, वो गई सारे कागज लेगी जमीन के। डंकणी, सब तेरे कारण होया है, दो घरां में एक था। मेरे तो मार कूट की गेर गी मन्ने उरे। तन्ने करवाई यो, तन्ने करवाई यो काम। सारी बात मान ली सुनीता की तन्ने। अरे मैं तन्ने पहले कहूँ था, अर तन्ने वो काम करके दिखा दिया। सुन गई? मेरे बेटा कुलदीप। रोई जा तेरे कर्मां हो गया बेटा तो तन्ने। नाटक कर रही है तू सारे, नाटक। नाटक कोनी कर रही। एक दीवा जलाना था, क्या हो भाई? भगवान, इस माँ ने तो कीड़ा की कुंड में गेर दे, मन्ने तो माफ ना करिए भगवान। चुप हो जा तू, तन्ने मेरा दिमाग भी पलटी कर दिया और छोरी भी घर में कोनी रही और तन्ने छोरा ही मार दिया। और चली जा मेरी नजर के आगे ते, रो के भी दिखाओ है। चुप हो जा ना, तन्ने फांसी पे लटका दूंगा मैं। और भाई पुलिस ने बुला ले, इन्हें जेल करवावांगे। मन्ने माफ कर दे। जेल में जाके पुलिस तो बुलानी पड़ेगी। और काम करया, वंश बेल खत्म कर दी म्हारे घर की। लेकिन काम मैं ही पे। मर जा और घर का नाश करेगी।